डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस तुसें सांबा च लेई आए आं और इत्थै अगर गल्ल करचै, अमर क्षत्रिय राजपूत सभा दी बक्खी दा इक कार्यक्रम कीता गेआ और पैह्ले एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ कि एह् प्रोविंस लैवल कीता जंदा हा, हून जेह्ड़े इस सभा दी बक्खी दा डिस्ट्रिक्ट लैवल एह् कार्यक्रम कीते जा करदे न। और इ'नें कार्यक्रम दे बिच जेह्ड़े नौजवान न, जेह्ड़े अच्छा प्रदर्शन करा करदे न, चाहे ओह् गल्ल करचै पढ़ाई दे बिच, चाहे ओह् गल्ल करचै स्पोर्ट्स दे बिच, उ'नेंगी सम्मानित कीता जंदा, कन्नै गै कन्नै उं'दी मदद जेह्ड़ी ऐ ओह् कीती जंदी इस सभा दी बक्खी दा। सभा दे सारे सदस्य साढ़े कन्नै बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करियै जाने न कि कुछ मकसद हा इस कार्यक्रम दा। सर, केह् नांऽ थुआढ़ा और केह् कुछ कार्यक्रम अज्ज आयोजन कीता गेदा इत्थै? दिक्खो, एह् श्री अमर क्षत्रिय राजपूत सभा दी तरफा एह् स्कालरशिप जेह्ड़ी हर साल अस बच्चें गी दिन्ने आं, एह् डिस्ट्रिक्ट वाइज इस बारी असें एह् कार्यक्रम आर्गेनाइज जेह्ड़े करने दा फैसला लेआ सभा ने। और उस्सै सिलसिले च एह् सांबा जिले दी साढ़ी राजपूत सभा दे बिच एह् कार्यक्रम होआ, जिसदा साढ़े कैप्टन इंदर सिंह होर प्रधान इस जिले दे, और उ'नें इस कार्यक्रम दा आयोजन कीता। और जेह्ड़े साढ़े इस लिस्ट च जेह्ड़े बच्चे आए, उ'नें बच्चें गी इत्थै सम्मानित कीता गेआ, फाइनेंशियल बी उं'दी मदद कीती गेई। जेह्ड़े स्पोर्ट्स च हे, कल्चर च, जेह्ड़े साढ़े अच्छे रिजल्ट, जि'नें अच्छे नंबर लेइयै जेह्ड़े बच्चे हून पास होए, प्लस जेह्ड़े साढ़े पिछले साल जेह्ड़े इक जि'नें फाइनेंशियल मदद करने, ओह्दे आस्तै इक साढ़ा ट्रस्ट ऐ और उस ट्रस्ट च हर साल फार्म लगदे न और ओह्दे बिच कंडीशंस न, केह्ड़ी केह्ड़ी कंडीशन ओह् फुलफिल करदे न बच्चे, उ'नेंगी अस फाइनेंशियल मदद करने आं हर साल। तो उस्सै सिलसिले च अज्ज एह् सांबा इत्थै जेह्ड़े साढ़े, यानी फाइनेंशियल असें असिस्टेंस दित्ती ऐ, ओह् 31 बच्चे हे और बाकी तकरीबन तकरीबन जेह्ड़े बाकी होर कैटेगरी दे तकरीबन कोई 40 बच्चे ओह् हे, जि'नें बाकी आह्लें गी असें इत्थै सम्मानित कीता ऐ। तो में समझना कि एह् जेह्ड़े कार्यक्रम, एह् कार्यक्रम न, एह् जेह्ड़े बच्चें गी इक ते एक्सपोजर मिलदा ऐ, दूआ बच्चे जेह्ड़े न उ'नेंगी शाबाशी मिलदी और अग्गें होर बधने दी उं'दे च इक प्रेरणा आंदी ऐ। तो इस सिलसिले च एह् कार्यक्रम, में समझना कि हर डिस्ट्रिक्ट च एह् कार्यक्रम, पिछले दिनें साढ़े जगदीश सिंह होर न, साढ़े वाइस प्रेसिडेंट, इ'नें अपने सुंदरबनी एह् कार्यक्रम कीता। हून ओह्दे बाद असें उधमपुर और कठुआ, रामबन, एह् जेह्ड़े डिस्ट्रिक्ट एह् कवर करने न। और में समझना कि इ'नें कार्यक्रम कन्नै जेह्ड़ा अस देश गी विश्व गुरु बनाने दी तरफ जेह्ड़ी गल्ल करने आं, और जेह्ड़ा नौजवान ऐ, नौजवान दे कंधे उप्पर गै पूरे देश दा भविष्य टिके दा होंदा। अगर नौजवान गी, में समझना कि अगर तुस स्हेई दिशा च लेई जागे ओ, नौजवान अपना कैरियर बनाई लैग, तो में समझना कि देश ऑटोमेटिकली, साढ़ा देश मजबूत होग और इक दिन विश्व गुरु जरूर बनग। तो इस्सै सिलसिले च एह् जेह्ड़ा कार्यक्रम दा जेह्ड़ा आयोजन इत्थै कीता गेदा। बिल्कुल, साढ़े कन्नै बने दे हे नारायण सिंह होर, जेह्ड़े इस सभा दे चेयरमैन न। हून साढ़े जिला प्रधान, उं'दे कन्नै अस गल्ल करने आं। में थुआढ़े कोला एह् जानना चाह्ङ कि कुछ मकसद होंदा और बच्चें गी इनकरेज करने दा इक जरिया ऐ, कन्नै गै कन्नै जेह्ड़े होर बच्चे न, ओह् इ'नें बच्चें गी दिक्खियै अग्गें अपना जेह्ड़ा भविष्य तय करी सकदे, ताकि इ'नेंगी बी सम्मानित करने दा केह् मकसद होंदा थुआढ़ा? में प्रेसिडेंट अमर क्षत्रिय राजपूत सभा, डिस्ट्रिक्ट सांबा, कैप्टन इंदर सिंह। जेह्ड़े बी साढ़े बच्चे इत्थै कि अस वजीफा बगैरा दिन्ने आं, ओह्दे नै इ'यै इक गल्ल होंदी ऐ कि बच्चे दा जेह्ड़ा मोराल ऐ जेह्ड़ा, ओह् अप होई जंदा और ओह् अच्छा अग्गें चलने बास्तै ओह् इद्धर उद्धर दे गल्ल दी बजाए ओह् अपने पढ़ाई दी तरफ ध्यान देने दी कोशश करदा। इ'यां गै जेह्ड़ा कोई स्पोर्ट्स च अगर कोई बच्चा अग्गें निकलेआ ऐ और उसी असें आनर कीता ऐ, ते ओह् बी बच्चा जेह्ड़ा ना, ओह् होर त्यारी करदा कि में स्पोर्ट्स होर अग्गें निकलां ते अग्गें, केह् नांऽ, मेरी कामयाबी होऐ। इ'यां गै जेह्ड़े बच्चे 90% कोला नंबर उप्पर लैंदे न, ते कुदरती तौर पर ओह् बच्चे हुशियार न, ते अगर ओह् थोह्ड़ी जेही कोशश करन ते 99 तक पुज्जन, ताकि अग्गें नौकरी बगैरा मिलने बास्तै उ'नेंगी असानी होऐ। ते एह् ऐ साढ़ा मकसद ऐ कि जो नौजवान बच्चे न, जिं'दी कोई थोह्ड़ी कमी ऐ, उ'नेंगी अस पूरा करी सकचै ते उ'नेंगी अस, उं'दा मोराल अस अप करी सकचै। इ'यै साढ़ी कम्म ऐ एह्दा करने। बिल्कुल। होर बी सदस्य साढ़े कन्नै बने दे, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं राजपूत सभा दे। किन्ना अच्छा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ सभा दी बक्खी दा कीता जंदा ऐ। बिल्कुल, सभा दी तरफा एह् हर साल जेह्ड़ा प्रोग्राम होंदा, इसी आयोजन कीता जंदा और जेह्ड़े साढ़े बच्चे, बड़ा अच्छा कदम ऐ। जेह्ड़े बच्चे जिं'दी सोर्स ऑफ इनकम जिं'दी फैमिली दा घट्ट होंदा ते ओह् बच्चे पढ़ने आह्ले होंदे कि ओह् कुसै कारण पिच्छें नेईं रेही सकन, इसलिए सभा ने एह् जेह्ड़ा प्रोग्राम इसी कीते दा। एह् इक तकरीबन जदूं दी सभा साढ़ी बनी दी ऐ, इक तकरीबन 50 साल दा एह् प्रोग्राम जेह्ड़ा साढ़ी सभा करदी ऐ। बस थोह्ड़ा डिफरेंस एह् होएआ कि पैह्लें सभा जेह्ड़ी एह् प्रोग्राम ही सैंट्रल सभा जम्मू च करदी ही और इस बार असें जेह्ड़ा प्रोग्राम एह् डिस्ट्रिक्ट लैवल उप्पर इसी आह्नेआ कि इक ते उं'दे बच्चें गी पता लग्गेआ, उं'दे पेरेंट्स गी और डिस्ट्रिक्ट दे लोकें गी बी पता लग्गेआ कि जेह्ड़ी सभा केह् कम्म करा दी ऐ। इस उद्देश्य बास्तै और बच्चे साढ़े, और क्योंकि अजकल बच्चे पढ़ने दा टाइम ऐ, और कुछ बच्चे ऐसे होंदे, अस दिक्खने आं अदर कम्युनिटीज़ दे, कि बच्चे पढ़ने आह्ले होंदे, मगर ओह् फाइनेंस दी दौर पिच्छें रेही चुके दे, और बड़ा बुरा लगदा ऐ। ते साढ़ी इक बरादरी ने एह् कदम चुक्केआ कि जेह्ड़े साढ़े वीकर सैक्शन दे जेह्ड़े बच्चे न, ओह् पिच्छें निं रौह्न, और सभा उं'दी पूरी मदद करदी ऐ। बिल्कुल। तमाम सदस्य जेह्ड़े साढ़े कन्नै बने दे हे राजपूत सभा दे, और इ'नें गलाया ऐ कि जिन्ने बी बच्चे न जि'नें 90 प्लस नंबर जेह्ड़े लेदे न पढ़ाई दे बिच, उ'नेंगी सम्मानित कीता जंदा। कन्नै गै कन्नै अगर स्पोर्ट्स दे बिच किसै बच्चे ने अच्छा कम्म कीते दा ऐ और अच्छा नांऽ कमाए दा, उसी बी सम्मानित कीता जंदा। और कन्नै गै कन्नै इ'नें एह् बी गलाया कि सभा दी बक्खी दा उ'नें बच्चें गी बी मदद कीती जंदी ऐ जेह्ड़े कि फाइनेंशियली कमजोर न, चाहे ओह् पढ़ाई दे बिच अगर उ'नेंगी पैसें दी जरूरत ऐ, चाहे किसे सैक्टर बिच उ'नेंगी पैसें दी जरूरत ऐ, सभा दी बक्खी दा पैसें दी मदद बी उ'नेंगी कीती जंदी ऐ, ताकि बच्चे दा जेह्ड़ा टैलेंट ऐ, ओह् बच्चा अपना टैलेंट निखारी सकै। और सभा दी बक्खी दा एह् कार्यक्रम जेह्ड़ा पिछले केईं सालें दे चलदे आवा करदा, हून सभा ने जेह्ड़े एह् कार्यक्रम ने डिस्ट्रिक्ट लेवल शुरू कीते न और इक बड़ा अच्छा कदम जेह्ड़ा सभा दी बक्खी दा चुक्केआ गेदा। अज्ज जिला सांबा दे बिच अमर क्षत्रिय राजपूत सभा दी बक्खी दा जेह्ड़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, आयोजन कीता गेदा हा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दे इस खास प्रोग्राम च तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे बार्डर क्षेत्र पलांवाला च लेई आए आं, जित्थै बच्चें दी फ्री ऑफ कास्ट वॉलीबॉल the coaching दित्ती जंदी ऐ। ते साढ़े कन्नै वॉलीबॉल दे प्लेयर न। तुस इत्थै कोचिंग लै दे ओ, किन्ने समें दी कोचिंग लै दे ओ? सर, मिगी 6-7 साल होई गे कोचिंग लैंदे। जी। मेरा नांऽ आकाश भोग ऐ, में पलैह्न रौह्ने आह्ला। में हर रोज शामीं आन्ने होन्ने 4 बजे, स्कूल जिसलै बंद होंदा उसलै आन्ने होन्ने आं, यानी शामीं धोड़ी खेलने 7 बजे धोड़ी। मास्टर होर सखांदे न असेंगी, ते कोई सरकार पैसे निं दिंदी असेंगी, मास्टर होर गै बाल, नैट सब कुछ मास्टर होर गै दिंदे न। जी। किन्ना ज्यादा बेनिफिट होआ तुसें इत्थै खेलियै? बड़ा ज्यादा। असीं नैशनल खेलियै, साढ़े मुड़े बी नैशनल खेलियै, साढ़े सारे मुड़े नैशनल खेलदे गै खेलदे हर इक। यानी हर कोई बी नैशनल सारे मुड़े खेली ऐ। स्टेट खेली मुड़े, स्टेट, जम्मू स्टेट दी असें हर बार जिताया ऐ। स्टेट, डिस्ट्रिक्ट बी जित्ती असें, पलांव आह्ले ने डिस्ट्रिक्ट बी हर बार जित्ती ऐ। साढ़े कन्नै जेह्ड़े इत्थै खेलदे न प्लेयर, उं'दे च इक बच्चा बी ऐ, ओह्दे कन्नै बी गल्ल करगे। अज्ज अगर तुसें इत्थै फ्री ऑफ कास्ट कोचिंग नेईं दित्ती जंदी ही वॉलीबॉल दी, ते तुसें कुत्थै कोचिंग लैन जाना? मेरा नाम विशाल सिंह ऐ। जे अज्ज धोड़ी सर होर नेईं असेंगी सखांदे, नेईं कोचिंग दिंदे, फ्री ऑफ कास्ट कोचिंग जे नेईं दिंदे, तां असें जम्मू नेईं जाई सकदे इन्नी दूर। ते मेरा बचपन दा सपना हा भला में इंटरनेशनल प्लेयर बनां वॉलीबॉल दा। ते इत्थै जम्मू जाने लेई बड़ा टाइम लगदा ऐ, ते इन्ने अस ओह् बी निं ऐ, घरूं बी ठीक निं ऐ, ते अस इन्नी दूर नेईं जाई सकदे खेढन। ते मास्टर हुंदी बड़ी बड्डी देन ऐ जेह्ड़ा ओह् एह् असेंगी सखांदे ऐ फ्री ऑफ कास्ट, रोज शामीं 4 बजे कोला लेइयै 6 बजे। साढ़े कन्नै जेह्ड़े इस वॉलीबॉल दी जेह्ड़ी कोचिंग दिंदे न मास्टर पूरन होर न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां तुस बच्चें गी फ्री ऑफ कास्ट कोचिंग देआ दे ओ, एह्दे बिच कोई सरकार हैल्प करा दी ऐ जां तुस अपने पल्ले दा गै पैसे लाइयै बच्चें दी जेह्ड़ी वॉलीबॉल बगैरा एह् पूरे करा दे ओ? सारें कोलू पैह्लें में अज्ज इत्थै मीडिया थुआढ़ा बी स्वागत करना। वॉलीबॉल दी में थोह्ड़ा जेहा गल्ल करना चाह्ङ। इतिहासिक पिच्छे लेवल उप्पर जाइयै ते वॉलीबॉल पलांह आह्ले दे बिच, पलांह आह्ला इक हब ऐ वॉलीबॉल। और वॉलीबॉल मेरा इक सिर्फ माध्यम ऐ, एह्दे पिच्छे इक मेरा बक्खरा ऑब्जेक्टिव ऐ, मेरा बक्खरा इक लक्ष्य ऐ। ओह् लक्ष्य ऐ, आफ्टर स्कूल टाइम जेह्ड़े बच्चे आवारागर्दी फिरदे न, इद्धर फिरदे, गलियें बिच चक्कर लांदे न, में चाह्न्नां कि ओह् बच्चे अपना समां बर्बाद नेईं करन और कुसै दी कोई जेह्ड़ा ऐ स्हेई दिशा उ'नेंगी दित्ती जा। इस करियै में वॉलीबॉल गी माध्यम बनाया हा और मेरे कोल समां निकलदा गेआ और बच्चे मेरे नैशनल लेवल उप्पर बी चली गे काफ़ी। ओह्दे बिच काफ़ी बच्चे मेरे सिक्योरिटी फोर्सेस बिच on the basis of sports quota भर्थी होई गे। और वॉलीबॉल पलांह आह्ले दा नांऽ जेह्ड़ा वॉलीबॉल कन्नै जुड़े दा और स्टेट लेवल, पूरी यूटी जां जम्मू एंड कश्मीर बिच अज्ज वॉलीबॉल पलांह आह्ले दा इक पहचान ऐ, ओह् ऐ वॉलीबॉल। में चाह्न्नां कि बच्चे जेह्ड़े, इत्थै इक अच्छी इ'नेंगी दिशा दित्ती जा, ताकि औने आह्ला जेह्ड़ा ऐ साढ़ा समाज ऐ, ओह् साफ सुथरा रवै और बुराइयें कोलों बचै, ड्रग्स कोलों दूर रौह्न और अपने अपने जेह्ड़ा स्हेई रस्ता ऐ उसी पकड़ियै देश दा नांऽ रोशन करन, अपने समाज दा नांऽ रोशन करन। में चाह्न्नां, मेरा सपना इ'यै ऐ कि जिन्ने चिर मेरा जीवन ऐ, में पूरा जीवन अपना चाह्न्नां कि इस दिशा दी, में इस मकसद दी हासल करने वास्तै समर्पित करना चाह्न्नां। और आखिरी दम तक में एह् मेरा एह् जेह्ड़ा ऐ प्रयास ऐ, इसी में जारी रखूं, ताकि मेरे औने आह्ला मुल्ख, मेरा देश ऐ जेह्ड़ा, औने आह्ला समां ऐ, इसी अच्छे शैह्री मिलन और अच्छे लोक मिलन, और अच्छा समाज मिले और देश दा नांऽ रोशन होए। वैसे मेरा तां रोज समें दा इक रूटीन ऐ, 2 घैंटे जां 2.5 घैंटे मेरा ग्राउंड च होंदा ऐ। लगभग मेरे कोल डेली 100 बच्चा इत्थै होंदा ऐ। एह् बच्चे खेढा दे न इसलै इत्थै ग्राउंड च, डिफरेंट एज ग्रुप च खेढदे न। 12-14 साल दे थल्लै बी बच्चे मेरे कोल न, उं'दा में ग्राउंड बक्ख ऐ बनाए दा। ओह्दे बाद मेरे कोल एह् अंडर 19 दे बच्चे बी हैन, ओह् जेह्ड़े खेढे उं'दा ग्राउंड बक्ख ऐ। ते में बड़ा अपने आप दी में बड़ा खुशकिस्मत आं कि मिगी ईश्वर ने एह् कम्म सौंपेआ दा ऐ और में आखिरी दम तक एह् कम्म में करदा रौह्ना। धन्यवाद। किन्ने बच्चे न सर तुं'दे कोल? किन्ने बच्चे न तुस डेली कोचिंग देआ दे? एह् बच्चे न जेह्ड़े में आखेआ कि नियर अबाउट 100 बच्चे कोलू उप्पर न। हां जी, 100 बच्चा एह् दिक्खेआ जदूं बच्चे खेढा दे न इत्थै, एह् डिफरेंट एज ग्रुप च न, 100 बच्चे कोलू उप्पर ऐ बच्चा मेरा, डेली औंदा। भामें कोई छुट्टी निं ऐ इत्थै, कोई बी हालीडे कोई अस मनांदे निं ऐ। मेरा रूटीन ऐ और एह् बच्चें दे बिच बाकायदा योगा बगैरा इत्थै सब में करवाना। हां जी। जेह्ड़े घर बच्चे बैठे दे, उ'नेंगी केह् मैसेज देना चांह्दे? में मैसेज एह् देना चाह्न्नां कि पलाह आह्ला वॉलीबॉल कोर्ट ऐ जेह्ड़ा, एह् थुआढ़े वास्तै तुसेंगी इनवाइट करदा ऐ। इत्थै आओ, अपनी जिंदगी सुधारो, ताकि तुस इद्धर उद्धर फिरने कोला बची जाओ और अपनी स्हेई शिक्षा ग्रहण करियै अपना मकसद हासल करी सको। जि'यां सर हुंदा आखना हा कि में जेह्ड़े इलाके दे लोक न आस-पास, इ'नें दे बच्चे जेह्ड़े घर बेह्ले फिरा दे न, उ'नेंगी इनविटेशन दिन्ना कि इत्थै आनियै वॉलीबॉल दी कोचिंग लैन, ताकि अपनी जेह्ड़ा जिंदगी ऐ ओह् सुधारी सकन और नशे कोला दूर रेही सकन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम पुज्जी दी ऐ वार्ड नंबर और अज्ज इत्थै कट्ठे होए दे न, काफी रोशित न, काफी शर्मनाक इक दृश्य तुहानू दस्सङ कि तुस दिक्खा करदे ओ तस्वीरें च कि म्हल्ले दा पानी जेह्ड़ा सारा दी नाली दी स्हेई जेह्ड़ी निकासी नेईं होने दे कारण जेह्ड़ा ऐ इक स्वच्छ पानी, जेह्ड़ा अस आखदे आं कि स्वच्छता दी गल्ल करदी ऐ सरकार कि अस स्वच्छ जल देना ऐ, स्वच्छ समाज जेह्ड़ा लोकें गी देना ऐ, ओह्दी गै जेह्ड़ी धज्जियां उड़दी होई तस्वीरां तुस दिक्खा करदे ओ। इसलै जेह्ड़ा पानी ऐ, गंदगी, ओह् सिद्धी नाले दी, जेह्ड़ा इक नैह्र साढ़े बिच्चों बिच्च शैह्र दी लाइफ लाइन ऐ, जेह्ड़ी नैह्र ऐ कठुआ कनाल, ओह्दे बिच ओह् जा करदा। और कुछ लोक, लोकल्स साढ़े कन्नै जुड़ा करदे इत्थै म्हल्ले दे, काफी रोशित न, इ'नें पुच्छने आं किन्नी देर दा मामला आवा करदा और कुतै कुतै अग्गें तुसें गुहार लाई ऐ और केह् एह्दा हल हाले तगर कुछ निकलेआ जां नेईं निकलेआ। जी सर, केह् नांऽ ऐ? सर, एह् सारे म्हल्ले दे लोक न इत्थै कट्ठे दे, रामनगर कलोनी, सीटीएम वार्ड नंबर 21 च पौंदा एह् कठुआ। एह् कोई बड़े साल दा मसला सर। असी जेह्ड़ी जदूं बी कोई इत्थूं वार्ड मैंबर जित्तेआ, उसी इ'यै रिक्वेस्ट कीती कि पानी दा यार कोई कुतै पानी श्री नगर आह्ले पास्सै कड्ढो, ताकि एह् जेह्ड़ा पानी गंदा नैह्रा च जंदा, एह्दे कोला लोकें गी राहत मिली सकै। और जेह्ड़ा पानी गंदा नैह्रा च जंदा ना, एह् बड़ा बड्डा पाप ऐ। और में एक्शन जेह्ड़ा इरीगेशन हाउस बी गेआ, एक्शन इरीगेशन ने एह् चिट्ठी बी लिखी दी, म्युनिसिपल कमेटी गी चिट्ठी लिखी दी, काउंसल। हल कोई होआ? कोई हल निं होआ। पिछले साल बी लिखी, इस साल बी लिखी, हून मार्च च लखाई चिट्ठी। उस एक्शन साहब रिटायर होई गे हून, ओह् चिट्ठी उं'दे लखाई, लेकिन म्युनिसिपल कमेटी पांदी बई इरीगेशन दा कम्म ऐ, इरीगेशन आह्ले लांदे, इं'दा म्युनिसिपल कमेटी दा कम्म है कुत्थै ऐ? एह् लोकें गी मारने दा कम्म ऐ छड़ा। एह् गंदा पानी सारा बड्डा पाप ऐ। लोक मंदर पानी, ओह् मंदर हा, साढ़ा शिवजी दा लिंग पर सुट्टदे न पानी, न्हांदे न उत्थै। लोक न्हांदे न अग्गें पूरी नैह्रा च, लोकें जि'नेंगी पता निं भई गंदा पानी नैह्रा, इक बंदा निं कुसै न्हाना एह्दे च। एह् माल पानी पींदा, लोक पानी, एह्दे च कैमिकल मिले दे न। सारा जेह्ड़ा म्हल्ला गंद होंदा, सारा ओह्दे च पिरी एह्दे च पौंदा। माई टाउन माई प्राइड च बी लोकें गी दित्ता असें, दो बारी वाइब्रेशन दित्ती, कोई असर निं होआ। लोकें इत्थूं दे जेह्ड़े हैन साढ़े पढ़े लिखे बच्चे न, उ'नें ग्रीवेंस सैल्ल च बी पाई गवर्नर गी, आए इत्थें सर्वे कीते, बड़े आए जी, अज्ज कल, कल बस हून त्यार ऐ थुआढ़ा म्युनिसिपल कमीशन दा, कमेटी दा असें पैसा दे देना, ते हून ते करी देना। साढ़े वार्ड मैंबर होर लगान जी, 15 लक्ख रपेआ आए दा, असीं दूए दिन कम्म लाई दिन्ने आं ते थुआढ़ा करी दिन्ने आं नाला। अज्ज 15-20 दिन होई गे, उ'नें बी कक्ख निं कीता। असीं इ'नें जेह्ड़े झूठे वादे करदे ना, असीं तंग आई गेदे हून। बधिया ग्रांऽ ऐ, ठंडी हवा, ठंडे लोक, हैं, ठंडा मौसम, ठंडा पानी, सड़कां खु'ल्लियां न, एह् दिक्खो गंद सारा, छड़ा मच्छरै दा घर। एह् कैमिकल तुसें दिक्खेआ होना तलाऽ इत्थूं, केह् हालत ऐ? एह् मंदरै कन्नै इत्थै बाबे दा, एह् लोकें दे घर जि'यां तुसें पूरा म्हल्ला दिक्खो सारा, एह् मकान गिरी जाने सारे लोकें दे। अगर इस आस्तै में एडमिनिस्ट्रेशन बी गलाना, म्युनिसिपल कमेटी आह्लें बी गलाना भई इस बी प्रायोरिटी पर लेओ उसी। एह् सारें कोला बड्डा पाप ऐ, तुसी पाप करा दे ओ। थुआढ़ा कोई धर्म निं ऐ, ते एह् धर्म होंदा ते तुसीं इ'यै लोकें गी गंदा पानी, एह् अपनी अक्खीं दिक्खा, तुसें मीडिया दिक्खी लैओ। असीं झूठ निं लांदे, डीसी साहब मौके दा दौरा करन जां कुसै अधिकारी गी भेजन, तसीलदार गी भेजन, एक्सन इरीगेशन आह्ले भेजन, म्यूनसिपल कमेटी दे चेयरमैन उ'नेंगी भेजन। अगर नेईं गे ते असीं गवर्नर कोल बी जाना, असीं चीफ सैक्रेटरी कोल बी जाना, असें हून छड्डना है निं। एह् हालत असीं तंग आई, असीं रोड बी जाम करना, शिलाई बी बंद करना। बिल्कुल, स्थानीय निवासी हे मास्टर अमरनाथ होर, इ'नें बी गलाया कि काफ़ी दरवाजे खटखटाए, प्रशासन दे अग्गें बी गुहार लगाई, लेकिन समस्या दा कोई हल निं होआ। इक माता होर साढ़े कन्नै जुड़ा दी। जी माता जी। मेरा नांऽ आशा रानी। माता जी, केह् परेशानी आ दी? परेशानी इ'यै ऐ, पानी दी गै, नालें दी गै। एह् गंदा नाला जेह्ड़ा नैह्रा च पुजदा, इसी बाह्र निकालना, इसी नेईं रैह्न दा। होर किन्नी देर दा दिक्खा दे ओ तुस एह्? असें मती देर दा देख अस जि'यां आए, उ'यां लगे दिक्खन। दिक्खन। जी, जी, इक होर बी जुड़ा करदे। जी, केह् नांऽ थुआढ़ा, केह्ड़े बारे? मेरा नांऽ पवना देवी। केह् परेशानी आ दी? परेशानी इ'यै ऐ कि जेह्ड़ा पानी गंदा बगा, तुसें मास्टर होरें बी सनाई समस्या जेह्ड़ी ऐ, जी, जी, जी। ते में बी इ'यै बोलना चाह्न्नी कि अस बड़े परेशान आं, एह् गंद बड़ा भारी ऐ। बदबू, मच्छर, मक्खी, बहुत ही ज्यादा गंदगी ऐ इद्धर, ते कोई सुनदा ते है निं साढ़ी। आई जाइयै असीं केह् करगे, मीडिया आह्लें गी बलागे ते उ'नेंगी सनागे अपनी समस्या, ते उं'दा फर्ज अग्गें सनाना ते अग्गें आह्लें कन्नै च पाई दी होंदी रूई। ठीक ऐ, ओह् साढ़ी कोई गल्ल सुनदे निं हैन। ते असीं बड़े परेशान आं। तुसीं दिक्खेआ होना, पिच्छें जेह्ड़ियां पुलियां बनाई दियां, छोटी छोटियां पुलियां बनाई दियां, ओह् बी टुट्टी गेदियां। दो बारी आए, मौका दिक्खियै, हां जी, ग्रांट आई दी, कोई आखदा 15 लक्ख आए दा, कोई आखदा 20 लक्ख आए दा, कम्म लग्गी गेआ, लेकिन अज्ज तक कम्म निं लग्गेआ। सानूं निं पता कि पैसे कुत्थै गे। फाइलें दे फाइलां पता निं कुत्थै दब्बी ओड़दे न एह् साढ़ियां। ओह् पैसा निं पता चलदा कुत्थै जंदा ऐ। साढ़ियां फाइलां, एप्लीकेशनां म्हीने दियां दो दो जंदियां न इं'दे कोल, लेकिन एह् फिर कम्म साढ़ा जेह्ड़ा निं चला दे हैन। ओह् इ'यां ते इ'यां दिनो दिन तरक्की गै होआ दी ऐ। कोई आखै कि एह्दी तरक्की होआ दी ऐ साढ़ी कलोनी दी, ओह् निं ऐ। एह् तुसीं दिक्खेआ पानी गंदा जेह्ड़ा, ओह् सर सीटीएम कुत्थै पिच्छें चनाब टैक्स मिल ऐ, ओह्दा पानी, होर एह् साढ़ी कलोनी पूरी कम से कम कोई 2500 घर होना ऐ, जां सारें दा गंदा पानी इस नैह्र बिच्च आ दा ऐ। होर एह् नाल ही ओह् ऐ बाबे भड़वाल सिंह दी जगह ऐ, ओह्दे पिच्छें दिक्खो तलाऽ किन्ना गंदा पानी होए दा। इन्ने दूरे दूरे दुनिया आंदी, लोक आंदे ऐ बाह्र, कोई नैह्र पर घूमने आ दा, कोई कुछ आ, इ'यै लेही गंदगी च कुसै केह् दिखदा कोई इत्थै आइयै? इन्ना गंद ऐ कि तुसीं पुच्छो मत। हून अग्गें गर्मी आई गेई, पानी बी इन्ना होंदा कि बच्चे करदे कि चलो गर्मी आई गेई, नैह्र च जाइयै असीं न्हाने आं, छावां बैठने आं, ठंडी ब्हा ताजी लैने आं। लेकिन इस ब्हा दा फायदा केह् ऐ सर? सारा प्रदूषण आह्ला, कैमिकल आह्ला पानी ऐ नैह्र बिच मिला दा ऐ, एह्दे बिच आइयै बच्चे न्हाना ऐ। बच्चे साढ़े इत्थै न्हानग, पानी पीनग, करूला करनग, उ'नेंगी बमारियां लग्गनियां न। असीं बोलने आं कि एह् जेह्ड़ा नाले दा गंदा पानी ऐ, एह् नैह्र बिच नेईं जाना चाहिदा। और एह् नाले दा गंदा पानी असीं नैह्र बिच नेईं जाने देना ऐ। बिल्कुल, काफ़ी परेशानी कन्नै इ'नेंगी जूझना पवा करदा। उ'नें आखेआ कि बड़ी जगह गुहार लगाई ऐ, और जि'यां पैह्लें बी उ'नें सनाया, अमरनाथ होरें बी आखेआ, और काफ़ी दिक्कतें च वाकई इ'नेंगी गुजरना पवा करदा। इक साथी होर। जी सर, केह् परेशानी आ? सर, में राजेंद्र सिंह, वार्ड नंबर 21 दा रैह्ने आह्ला। सर, में थुआढ़ी माध्यम दे कन्नै में एह् बताना चाह्न्नां कि भई प्रशासन गी पता लग्गे भई अज्ज वार्ड नंबर 21 दे बंदे कुछ कट्ठे होके अपनी प्रॉब्लम लेके आए हैं। मगर साढ़ी प्रॉब्लम एह् ऐ सर, जेह्ड़ा पूरे म्हल्ले दा पानी ऐ, वार्ड नंबर 21 दा पानी ऐ, सारा सारा कट्ठा होइयै पूरा इस नैह्र च मिलदा ऐ। मेन नैह्र ऐ जो सोन चक्क वाली आंदी ऐ, एह् गंदा पानी। एह् निं होना चाहिदा। साढ़ी इक ही प्रॉब्लम ऐ कि इक मेन सीवर निकालेआ जाए। बिल्कुल, इ'नें बी सनाया कि परेशानियां काफ़ी लगातार बढ़ा करदियां। गर्मी दा मौसम आ करदा, तुसें पता कि इ'यै ओह् इलाके न, गोविंदसर कन्नै सटे दा इलाका ऐ, और जित्थै डेंगू दे मामले होए, काफ़ी मौतां बी पिछले साल होई ऐ, और कुतै ना कुतै इस इलाके च बी खतरा जेह्ड़ा ऐ, ओह् कुतै ना कुतै बमारियें दी आशंका लग्गा करदी। और लोकें आखेआ ऐ कि इस जेह्ड़ा गंदा नाला ऐ, और एह् नाला सिद्धा साफ तौर उप्पर कठुआ कनाल दे बिच जा करदा, शैह्र दी लाइफलाइन मन्नी जंदी ऐ, और अगर एह् दूषित होई जंदी ते बड़ा बड्डा इक बमारी गी न्योता जेह्ड़ा इलाके च महामारी फैलने दा खतरा बी होई सकदा। कुतै ना कुतै इ'नें सनाया कि कैमिकल जि'यां बिच आ करदे न, जल जेह्ड़ा पानी ऐ ओह् पूरी तरह दूषित होआ करदा, और दावे सरकार दे कुतै ना कुतै खोखले साबित होआ करदे न। और उम्मीद कीती जाई सकदी ऐ कि जिला प्रशासन, जिला इंतजामिया जेह्ड़ा इं'दे लोकें दी गल्ल पर गौर करग और जल्दी कोला जल्दी इ'नेंगी राहत दित्ती जाग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असीं पुज्जे दे आं अरनिया पीएचसी सैंटर ते इत्थै जेह्ड़ा अज्ज इक ब्लड डोनेट कैंप जेह्ड़ा ओह् लाया गेदा ते इत्थै बड़ी तदाद बिच जेह्ड़े स्थानीय लोक ऐ ओह् बड़ी चढ़ियै जेह्ड़ा इत्थै भाग ले करदे न और जेह्ड़ा ब्लड जेह्ड़ा अपना ओह् डोनेट करे करदे न। एह्दे उप्पर ही गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै डाक्टर न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं कि जेह्ड़ा ब्लड जेह्ड़ा डोनेट करना किन्ना जरूरी ऐ और कदूं कदूं जेह्ड़ा ऐ ब्लड डोनेट जेह्ड़ा हर बंदे गी करना चाहिदा। जी मैम। हां, लोक बड़े डरदे न कि ब्लड नहीं देना चाहिदा जी। मतलब इक मिथ ऐ लोकें दे दिमाग बिच कि अस ब्लड देगे, सानूं पता नहीं किन्नियां कोई बमारी लग्गी जानी ऐ जां असें बड़ी कमजोरी आई जानी ऐ, लेकिन ऐसा कुछ नहीं ऐ। मैं इक गल्ल सारें गी क्लियर करना चाह्न्नी आं, जेह्ड़ा लोक, कोई बी जेह्ड़ा हेल्दी बंदा ऐ, और ब्लड देने कन्नै इन्ने ज्यादा बेनिफिट्स न, जिसी तुस मदद करा दे उसी ते फायदा होआ दा गै, लेकिन जेह्ड़ा कोई ब्लड दिंदा ऐ उसी बहुत सारे फायदे न। जैसे, और जेह्ड़ा कोई ब्लड दिंदा ऐ, ओह्दे, जिसलै साढ़े कोल ब्लड जंदा ऐ, अस उं'दी पंज बमारियें लेई टैस्ट करने आं। जेह्ड़ा बाह्र अगर करना होऐ ते ओह् काफी, जां ते बंदा करांदा ही नेईं, सारे मस्त होंदे कि असें कराना ऐ, लेकिन जिसलै ब्लड गेदा ते मैंडेटरी अस जेह्ड़े फाइव टैस्ट जेह्ड़े न, HIV test, hepatitis B, hepatitis C, VDRL और MP, एह् पंज टैस्ट जेह्ड़े न अस करने आं। ओह्दे बाद गै जेह्ड़ा ब्लड ऐ ओह् पेशेंट गी दिन्ने आं। और ओह् टैस्ट जेह्ड़े न ओह् बिल्कुल फ्री होई जाने। और अगर बाय the वे किसे कोई प्रॉब्लम आई बी जाए ते असें फोन नंबर लेदे होंदे इं'दे च इसलै ड्यूरिंग मैडिकल फिटनेस, तो ओह् अस उसी इन्फॉर्म करने आं कि तुसें एह् प्रॉब्लम ऐ और उ'नेंगी फर्दर गाइड करदे कि हून तुसें केह् करना ऐ। और इक स्टडी पाई गेई ऐ, इक कीती दी ऐ स्टडी कि जेह्ड़े लोक रेगुलर वॉलंटरी ब्लड डोनेट करदे न, उ'नेंगी हार्ट अटैक दा रिस्क बहुत कम ऐ। हार्ट अटैक नहीं होंदा उ'नेंगी, कोलेस्ट्रॉल जेह्ड़ा बधे दा अजकल लोकें गी, और बहुत सारी कैंसर, एह् सब बमारियां दा ना ओह् काफी रिस्क घटी जंदा। एह्दे वास्तै कि रेगुलर ब्लड डोनेट करना चाहिदा, जेह्दे कारण तुस लोकें दी बी मदद करा दे, इक ह्यूमैनिटेरियन ग्राउंड दे उप्पर बी और अपनी हेल्थ वास्तै बी, दोनों वास्तै बहुत बहुत फायदेमंद। अगर दिक्खा जाए, जेह्ड़ा इक बंदा जेह्ड़ा अगर ब्लड डोनेट करदा ते ओह् किन्ने म्हीने बाद जेह्ड़ा दूआ ब्लड डोनेट जेह्ड़ा ओह् करी सकदा? जि'यां कुछ लोकां गी दिक्खेआ गेआ, जि'यां अज्ज ब्लड डोनेट करदे न ते साल डेढ़ साल ओह् ब्लड डोनेट करदे ही निं ऐ, आखदे, "नेईं जी, असीं दित्ता, हून साल दे बाद ही असीं हून जेह्ड़ा हून ब्लड देआ।" नेईं, नेईं, ऐसा कुछ नहीं है। हर 3 म्हीने दे बाद ब्लड देई सकदा। और जेह्ड़ी लेडीज न, लेडीज बी ब्लड दिंदियां न और ओह् 4 म्हीने बाद ब्लड देई सकदियां। मेल्स जेह्ड़े न, एवरी 3 मंथ्स के बाद और फीमेल्स 4 म्हीने दे बाद। लेकिन ऐसा बी सोचदे न कि हां, में आपूं कमजोर आं। अस पैह्लें जि'यां ब्लड देने कोल पैह्लें ओह्दा मैडिकल फिटनेस करने आं, ओह्दा HB दिक्खने आं, ओह् मतलब बंदा बी जेह्ड़ा डोनेट करन आ दा, ओह् फिट ऐ कि नेईं, ओह्दी पैह्लें मैडिकल चैकअप होंदा, मिनी मैडिकल चैकअप। ओह् करियै गै जेह्ड़ा बंदा ओह् फ्ही ब्लड देने वास्तै दिक्खने आं अस कि फिट ऐ, फिर ओह् ब्लड दिंदा। जी, इसी उप्पर साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै डाक्टर रोहित न, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं कि किन्ने दिन एह् मैडिकल कैंप जेह्ड़ा, ब्लड कैंप जेह्ड़ा एह् चलना ऐ और किन्ने लोक जेह्ड़े न एह्दे उप्पर बढ़ी चढ़ियै जेह्ड़े भाग लै करदे न। जी सर। सर देखिए, ये जो कैंप है, this is just a one day camp। तो आज हमने लगाया है, इसके बाद एज पर the requirement और जैसे हमें रिजल्ट्स मिल रहे हैं यहाँ पर, और I think after 2016, 2016 के बाद, क्योंकि 16 से हम यहाँ पर देख रहे हैं और 2016 के बाद this is the first time यहाँ पर ब्लड डोनेशन कैंप लगाया गया है। और ये हमें बड़ा ही अच्छा लगा कि CMO Jammu डॉक्टर हरबख्श सिंह इसमें पर्सनली इंटरेस्ट दे रहे थे कि एक बॉर्डर इलाके पे कैंप होना चाहिए। मोस्टली होता क्या है कि बॉर्डर इलाके को थोड़ा सा हम दूर से देखते हैं, बट ये जो CMO साहब आए हुए हैं इस टाइम, इन्होंने बॉर्डर इलाके में जब से ये आए हैं, तो अगर आप हॉस्पिटल के इंफ्रास्ट्रक्चर्स को देख लीजिए, हर हॉस्पिटल की फैसिलिटीज़ को देख लीजिए, laboratory was not functioning properly before, लेकिन अभी उन्होंने सेमी ऑटो एनालाइजर्स लगवाए हैं, कार्डियक मॉनिटर्स दिए हैं, ECG facilities available करवाई हैं, एंड विदिन 2 मंथ्स उन्होंने यहाँ पे ब्लड कैंप अरेंज करवाया है। जैसे हमें इन्फॉर्मेशन मिली कि वे ब्लड डोनेशन कैंप करना है, हमने एक सोशल मीडिया पे मैसेज सर्कुलेट कराया, अपनी आशा वर्कर्स को एक्टिवेट किया, आप भाइयों के थ्रू, मीडिया के थ्रू हमने ये कैंप की इन्फॉर्मेशन लोगों तक पहुंचाई और बड़ा अच्छा लग रहा है कि लोग यहाँ पर वॉलंटियरली आके ब्लड दे रहे हैं। और आपने भी नोटिस किया होगा कि लोग, they are not waiting even, वो कह रहे थे, "नहीं, फर्स्ट नंबर मेरा लगाइए।" तो जो चीज़ हमें देखने को मिली, क्योंकि हमें था कि यार कितने ही लोग आ जाएंगे, बट आप खुद देख रहे हो कि यहाँ पर जो एस्टिमेट हमारा चलो, more than 50 volunteers are still in the line। 50 से ज़्यादा वॉलंटियर अभी लाइन में खड़े हैं जो ये ब्लड डोनेट करना चाहते हैं। आप यहाँ से ये अंदाज़ा लगा सकते हैं कि अरनिया के लोग जो हैं वो दूसरों की मदद करने के लिए कितने उत्सुक रहते हैं, कि किस तरीके से अरनिया वाले लोग जो है, उनको भी नहीं पता कि जो हम ब्लड दे रहे हैं ये किसकी मदद करेगा जाके आगे। तो हमें भी ये चीज़ देख के बड़ा अच्छा लगा कि अरनिया की पब्लिक हमारे एक सोशल मैसेज पे इतनी जल्दी एक्ट करके इतने कम समय में उन्होंने यहाँ पर आके हमें अपने इसमें ब्लड डोनेशन में हेल्प कर रहे हैं। जिस स्हाब तुसें डाक्टर रोहित जी इन्होंने दस्सेआ कि काफ़ी तादाद बिच जेह्ड़े लोक न, अरनिया दे लोक न, ओह् इत्थै पुज्जे न और काफ़ी तादाद बिच जेह्ड़ा उन्होंने ब्लड बी डोनेट कीता ऐ। ते और डाक्टरां दा एह् बी आखना ऐ कि जेह्ड़े लोक न उनकी जेह्ड़ा 4 तो 5 म्हीने दे अंदर अंदर जेह्ड़ा ऐ ब्लड जेह्ड़ा डोनेट करदे रैह्ना चाहिदा। ते ओह् ब्लड डोनेट करने कन्नै जेह्ड़ी काफ़ी बमारियां जेह्ड़ी बंदे दियां ओह् दूर होंदियां न और बंदे गी जेह्ड़ा ऐ घबराने दी कोई जरूरत निं ऐ और ऐसी बी कोई डरने आह्ली गल्ल निं ऐ। ब्लड डोनेट करने कन्नै जेह्ड़ा बंदे दा स्वास्थ जेह्ड़ा ओह् बी ठीक रैंह्दा ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तों दिनेश सूदन।